नेपालगञ्जको मौसम यस्तो छ। यो पुरा हुस्सु लागेर पुरा मान्छे नै नदेखिने अवस्था भइरहेको छ नेपालगञ्जको मौसम। बाइकमा पनि हेडलाइट नबालेसम्म काम छैन। बिहानको समयमा यो मान्छेको टाउको ठोक्किने बेला भइसक्यो। हुस्सु राम राम रातो कि दिनो थाहा छैन। बिहानको 7 बजिसक्यो। पुरै अँध्यारो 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 अँध्यारो। यो नेपालगञ्ज यस्तो मौसम छ। पहाडमै ठिक छ बरु यो मौसम भन्दा त। गुड मर्निङ अल माई फ्रेन्ड।